कैसे बोलना है कि तोर बात मानत नहीं है, सुते बर जाए बर, तिही समझा ना बेटा, तो राजा है, ते मंत्री हस रे, तुमन रे, तिही समझा ऐसे की। देख बेटा, हमार बात नहीं एक्टिंग माने। टाइप तो मत बोल वो। त कैसे बोलो? सिंपल मोर बोलते तो इसने बोलना गा। एक्टिंग करत हो तइसे मत बोल, नॉर्मल मोर से बात करत ते ओतिक बेर समझात रहिस नहीं। वहाँ रहेन हमन, तब समझात रहिस नहीं। देख पंकज, आजकल के दिन है बेटा, गली में घूमना नहीं है। तोर पूरा लगिन धरा गे बेटा, कतका देर छाए कुछाए, ओकर कोई समय के हे नहीं रहा। ते अकेला ते कहूँ डहर जाना नहीं है। भाई मन हे दू झन, तेकर संग में दुआर, पानी, बहिर, पट्टा साथ में चलना है। कट, कट। कट, कट नहीं। एकर साथ में। अउ भाई मन के बात ला मान के, ते वहाँ जाके वहाँ सुत। तो 9 बजे के बाद घर से बाहर नहीं निकलना है बेटा। ये बात ला, महतारी के बात ला समझ जा रे बाबू। ये राजा है ना, हमन मंत्री हैं। हाँ, ये राजा है, अभी दूल्हा राजा बने हे। तुमन ओकर ये हरो मंत्री। ऐसे ना? हाँ, एकर सेवा बजाना तुहर धरम हे। महाराज ला सोवाए बर भी हमन ला लेके जाना है। हाँ, जब तक ये नहीं सुतही, तब तक तुमन नहीं सुतना है। महाराज, शयन कक्ष में चलिए महाराज, अभी सोने का समय हो गया महाराज, कृपया हमारा निवेदन स्वीकार करिए महाराज। चलिए महाराज, जल्दी चलिए महाराज, कृपया निंदा देवी का आमंत्रण को स्वीकार करिए महाराज। महाराज, चलिए महाराज, हमें हाथ पैर चलाने के लिए विवश ना करिए महाराज। हमारी राजमाता ललिता देवी का हमें निवेदन आया है, निवेदन नहीं, आदेश आया है कि आपको जल्द से जल्द शयन कक्ष में ले जाया जाए और आपको जो है निंदा देवी के आगोश में लाया जाए। चलिए महाराज, सोने के लिए चलिए महाराज। अबे मत ना यार भाई। यहाँ से जाती नहीं है। ये तो चचकार। ओ, चलिए महाराज। अबे।